आज मैं बतात हंव भेड़िया के बारे म। भेड़िया ह पालतू कुकुर मन के पूर्वज कहे जाथे भैया। एकर उम्र होथे 12-13 साल के, अउ कुकुर मन के पूछी ल देखिहा त मुड़े रथे, लेकिन भेड़िया के पूछी ल देखिहा ना त ओह सीधा रथे। कुकुर ह घर के रखवाली करथे, पर भेड़िया ह ना अनजान आदमी ल देख के डेराथे भैया। भेड़िया ह मांसाहारी जानवर ए, अउ एकर दउड़े के रफ्तार हेवय 32 किलोमीटर प्रति घंटा। लेकिन जब जरूरी हे ना, त 50-55 के स्पीड म दउड़थे। ए ह दिन के सोथे अउ रात के शिकार करथे। कक्षा चौथी म ना हमन भेड़िया के बारे म पढ़े रहेन, भेड़िया अउ चांदनी नाम के बकरी के बारे म, जेमा दुनों के लड़ाई होथे। ओमा भले भेड़िया ह जीतथे, लेकिन बड़ाई होथे चांदनी बकरी के। त ए तो होइस भेड़िया के बारे म छोटा गोठ बात। नमस्कार।